मेक कर तनी अच्छा बजे स्वस्थ बजे मस्त बजे देखो जान हमार पैसा बने चाहे ना बने ओके तो हमके टेंशन देखे कि हाँ हमार पैसा आवता कि ना। पर लोग के जरूर टेंशन बा जितना हमार रिश्तेदारी के लोग बने उतना रिश्तेदारी के लोग के आ जितना हमार माने गांव मोहल्ला के लोग बने उतना लोग के टेंशन बा कि ए तार पैसा आवेला। अरे हम मेहनत कर तनी पैसा आवे चाहे ना आवे दूसर कोई के का टेंशन बा ठीक बनो। और टेंशन लेके का मजा लेवे खातिर कि टेंशन होता है इतना पैसा कमाते ठीक बना तो भैया लोग ताल से हम बता देतनी हम कमातनी हमके टेंशन नहीं खे तो ताहा लोग के का टेंशन बा ठीक बना मेहनत करतनी हम तो हमके जब टेंशन नहीं खे तो ताहा लोग के का टेंशन बा ठीक बना। अब बिंदास रह जन हमरा टेंशन में मत रह जा खा जा पिए जा अपन अपना काम में रह जा अनाई तो खाता जा पिए जा अपन हमरा टेंशन में मत मुँह जा ठीक बना। आज हम मुँह लगे ना ये वीडियो से कह के बर्बाद कर दें ठीक बनो बहुत बर्बाद हो जाए बजा अपना फेर में रह जा अपना टेंशन में रह जा ठीक बनो बाकी।